बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स। अॼु असां हिन लेक्चर में जेका टेस्ट कंडक्ट कई हुई उहा सॉल्व कंदासीं ऐं हिन लेक्चर में असां इहो सम्झंदासीं त टेस्ट में जेके क्वेश्चन्स हुया उन्हनि जा सही जवाब छा थींदा ऐं उन में तव्हां कहिड़ियूं कहिड़ियूं मिस्टेक्स जेके आहिनि उहे कयूं त जीअं तव्हां बि सिखी वेंदव त असां जेके क्वेश्चन जंहिंजो जवाबु जेको असां टिक कयो हुयो छा वाकई उहो जवाबु हुयो या जेकॾहिं उहो न हुयो त पोइ असां खां कहिड़ी ग़लती थी। त इन तरीक़े सां अॼु असां हिन में ॾिसूं था, सॉल्व कयूं था टेस्ट खे। पहिरियों जेको पार्ट हुयो इंग्लिश जो, उन में रीडिंग कॉम्प्रीहेंशन जो पैराग्राफ हुयो। रीडिंग कॉम्प्रीहेंशन में बि जीअं मां तव्हांखे ॿुधायो हुयो त तव्हां पहिरियां जेकॾहिं क्वेश्चन्स पढ़ंदव त इहो ईज़ी रहंदो तव्हांजे लाइ बि, त जीअं तव्हां जंहिं वक़्तु जंहिं दौरान पैराग्राफ खे रीड कयो था त तव्हांखे हिकु आइडिया हूंदो त हिन में क्वेश्चन्स असांखे कहिड़ा सॉल्व करणा आहिनि। पहिरियों क्वेश्चन आहे अ डेड लैंग्वेज इज़, डेड लैंग्वेज छा हूंदी आहे, हिते असां पैराग्राफ में हिन क्वेश्चन खे ॻोल्हींदासीं। ॿियो वोकेबलरी वॉज इनामसली एक्सटेंडिड, इनामसली एक्सटेंडिड जी मीनिंग छा हूंदी आहे। नंबर 3 प्रोनाउंसिएशन ऐं स्पेलिंग जेके आहिनि कॉम्प्लिकेटेड छो थींदियूं आहिनि। हाणे इहे 3 क्वेश्चन्स आहिनि जेके असांखे पैराग्राफ पढ़ी करे ॾिसणा आहिनि ऐं सम्झणा आहिनि। हाणे पैराग्राफ पढ़ूं था। एंग्लो सेक्सन इज़ नाउ ऑफ कोर्स अ डेड लैंग्वेज। एंग्लो सेक्सन हिकु डेड लैंग्वेज आहे, बट अ गुड डील ऑफ इट्स वोकेबलरी हैज़ सर्वाइव्ड। हाणे ॾिसो हिन सेंटेंस जे हिन पार्ट मां असांखे ख़बर पए थी त बट खां बाद वारो जेको क्लाज़ आहे उहो ज़ाहिरी आहे हिन जे उबतड़ी हूंदो आहे। बट खां बाद में जेको असां को बि यूज़ कंदा आहियूं, फॉर एग्ज़ाम्पल असां चऊं था त शी इज़ क्लेवर बट, हाणे जेका बट खां बाद में जेको कुझु ॻाल्हाईंदासीं असां उहो हुनजे उबतड़ी का ॻाल्हि कंदासीं जेका हुनजी अपोज़िट हूंदी। शी इज़ क्लेवर बट हर ब्रदर इज़ डल इन दिस वे। त हाणे हिते लिखियलु आहे त अ गुड डील ऑफ इट्स वोकेबलरी हैज़ सर्वाइव्ड। त इन जो मतिलबु आहे त जेकॾहिं हुनजी वोकेबलरी सर्वाइव थी आहे त लैंग्वेज जेका हूंदी उहा सर्वाइव में बि न थी आहे। तंहिंजे करे डेड लैंग्वेज जेका हूंदी आहे उहा लैंग्वेज हूंदी आहे जेका सर्वाइव न करे सघे, यानी कि उहा इस्तेमाल में न हुजे हिन वक़्तु। त ऑप्शन हिन में करेक्ट कहिड़ो थी सघे थो, नो मोर स्पोकन। हाणे नो मोर स्पोकन हिन जो करेक्ट आंसर थींदो। In one form or another to the present day, most of the very common words in modern English are Anglo-Saxon in origin. Nouns like father, mother, food, drink, bed, hunger, ये सभई वर्ड्स चए थो ये एंग्लो सेक्सन ऑरिजिन आहिनि। एंग्लो सेक्सन यानी कि ओल्ड इंग्लिश, जेका शुरूआति हुई इंग्लिश लैंग्वेज जी उहा ओल्ड इंग्लिश मां थी हुई, यानी कि एंग्लो सेक्सन मां थी हुई। त हाणे उहा लैंग्वेज त डेड थी चुकी आहे, उहा यूज़ में न आहे हिन वक़्तु उहा इंग्लिश। पर हुन मां कुझु वर्ड्स अहिड़ा आहिनि जेके असां अॼु बि यूज़ कयूं था, जीअं फादर आहे, मदर, फूड, ड्रिंक, बेड, हंगर। मोस्ट ऑफ द प्रेपोजिशंस एंड कंजक्शंस एंड नियरली ऑल स्ट्रॉन्ग वर्ब्स, इहे जेके प्रेपोजिशंस असां यूज़ था कयूं, कंजक्शंस यूज़ था कयूं, ये स्ट्रॉन्ग वर्ब्स यूज़ था कयूं, इहे बि एंग्लो सेक्सन मां आहिनि। When it was mixed with Norman French, there were 3 main results. हाणे हिते असांखे क्वेश्चन 2 जो जवाबु थो मिले त जॾहिं उहा ओल्ड इंग्लिश नॉर्मन फ्रेंच सां मिली त 3 मेन रिज़ल्ट्स हुन मां निकितियूं। पहिरियों, द ग्रामर वॉज सिम्प्लीफाइड, प्रोनाउंसिएशन एंड स्पेलिंग्स बिकेम मच मोर कॉम्प्लिकेटेड। त क्वेश्चन असांजो 2 आहे त 3 क्वेश्चन जेको आहे त प्रोनाउंसिएशन ऐं स्पेलिंग कॉम्प्लिकेटेड छो थी, छाकाणि त ओल्ड इंग्लिश जेका आहे यानी कि एंग्लो सेक्सन उहा नॉर्मन फ्रेंच सां मिली वई हुई, उन जे करे। So French is a Latin language, so major part of our vocabulary is now Latin in origin. जेके बि तक़रीबन असां वर्ड्स ॾिसंदा आहियूं, जीअं ॾिसो साइंस वर्ड आहे उहो लेटिन वर्ड आहे, या ॿिया केतिरा ई अहिड़ा वर्ड्स आहिनि जेके असांजे लेटिन में आहिनि, लेटिन मां वरितल आहिनि। हाणे पहिरें क्वेश्चन जो आंसर असांजो थियो नो मोर स्पोकन। डेड लैंग्वेज उहा हूंदी आहे जंहिंखे असां वधीक न ॻाल्हायूं। ओके, सो नेक्स्ट क्वेश्चन, The vocabulary was enormously extended. हाणे हिन जी enormously extended जी माना हूंदी आहे increased, extend वधाइण, increase करणु। So option A is correct. Then the pronunciation and spelling became more complicated because Anglo-Saxon was dead language. No. वोकेबलरी जेका प्रोनाउंसिएशन आहे उहा कॉम्प्लिकेटेड यानी कि मुश्किल छो थी,
Norman was mixed with French, Anglo-Saxon was mixed with French, या French is Latin language त इहो थींदो Anglo-Saxon was mixed with French, Norman French सां जॾहिं मिक्स थी हुई त pronunciation spelling हुन जी डिफिकल्ट थी हुई. So option C correct आहे. नेक्स्ट सेक्शन हुयो synonyms जो. हाणे असांखे हिन में synonyms उहे फाइंड करणा हुया जेकी contextually सही हुजनि जंहिंजी मीनिंग. contextual meaning उहा हूंदी आहे जेका सेंटेंस खे ॾिसी असां उन वर्ड जी मीनिंग फाइंड कयूं. त क्वेश्चन 4 आहे people often believe in liars. हाणे often जी माना हिते थींदी synonym जेको थींदो उहो थींदो frequently. So the correct option will be D. frequently often synonyms आहिनि. The terrorist gave him death threats last week. थ्रेट जी माना असां त कॉमनली इहा वठंदा आहियूं त वार्निंग हूंदी आहे, डेंजर हूंदो आहे या अटैक कबा थ्रेट्स था हिनखे मिलनि. सो हिते मीनिंग जेका थ्रेट जी थींदी उहा थींदी थ्रेट मीन्स डेंजर्स, डेथ थ्रेट्स. डेंजर्स सिनोनिम हिन जो थींदो क्लोजली रिलेटेड जेको सिनोनिम आहे थ्रेट जो उहो आहे बी डेंजर्स. वार्निंग उहा हूंदी आहे त जंहिंमें असां कंहिंखे काशन ॾियूं या कंहिंखे ॿुधायूं त हीअं बि थी सघे थो या हीअं बि थी सघे थो. थ्रेट उहो हूंदो आहे जंहिंमें असां हुनखे खतरो ॿुधायूं तोखे असां हीअं करे सघूं था. सो थ्रेट जी जेका सिनोनिम थींदी उहा थींदी डेंजर्स. देन नेक्स्ट सेक्शन जेको हुयो उहो एंटेनम्स जो हुयो. एंटेनम्स बि असांखे उहे ई करणा आहिनि जेकी कॉन्टेक्चुअल मीनिंग जे हिसाब सां हुजनि. नंबर 6 क्वेश्चन आहे वी शुड हेल्प द नीडी एंड द हंगरी. ते हंगरी मतिलबु बुखायल त उनजो एंटेनम यानी कि अपोज़िट थींदो फुल. फुल मीन्स जंहिंजो जेको सिंधी में असां चऊं ढावल. हंगरी बुखायल. हंगरी जो सिनोनिम छा थींदो इहो जेकॾहिं पुछियां त पोइ चऊं स्टारविंग. Next question, don't waste your money on a hotel room. ते वेस्ट जी मीनिंग थींदी. हाणे वेस्ट जी जीअं त मीनिंग जेका आहे हूंदी आहे ज़ाया करणु त हुनजो जेको अपोज़िट थींदो उहो प्रिज़र्व थी सघे थो, सेव बि, प्रोटेक्ट बि, इकोनोमाइज़ बि. पर हाणे हिते पैसा आहिनि त पैसनि खे असां जेकॾहिं बचायूं था त बेस्ट जेको वर्ड थींदो उहो थींदो इकोनोमाइज़. हा सेफ नथो थी सघे छाकाणि त सेफ जेका आहे उहो नाउन आहे. हिते असांखे वर्ब मिलियल आहे वेस्ट. हा इहो हुजे हा त SAVE सेव हुजे हा त असां उहो बि करे पिया सघूं. पर हिते आहे सेफ. सेव वर्ब आहे ऐं सेफ उनजो नाउन आहे. तंहिंजे करे असांखे इहो ख़्यालु करिणो पवंदो त जेको असां सिनोनिम या एंटेनम चूज़ था कयूं उहो ई पार्ट ऑफ स्पीच हुजे जेको असांखे क्वेश्चन में मिलियल आहे. नेक्स्ट आहे the lecture was boring. Almost every student in the class was feeling bored. The lecture was boring. Almost every student in the class. इते boring verb आहे ऐं मूंखे 80% लॻे थो त तव्हां हिन जो जवाब इंट्रस्टिंग कयो हूंदो. पर हिन जो जवाब इंट्रस्टिंग न थींदो छाकाणि त इंट्रस्टिंग एडजेक्टिव आहे. त जेके तव्हां हिन इंट्रस्टिंग खे हिते रखी ॾिसो त लेक्चर वॉज इंट्रस्टिंग ऑलमोस्ट एवरी स्टूडेंट त तव्हांखे कंहिं बि तरीक़े सां हिन जी माना सही न मिलंदी. सो द लेक्चर वॉज अम्यूज़िंग ऑलमोस्ट एवरी स्टूडेंट. हर शागिर्द खे उहो मतिलबु दिलचस्पी ॾेई रहियो हुयो या अम्यूज़िंग करे रहियो हुयो. सो बोरिंग हिते बोर करणु कंहिंखे उहो वर्ब आहे ऐं असांखे जेको हुनजो एंटेनम फाइंड करिणो आहे उहो बि वर्ब ई पुट करिणो आहे. सो इंट्रस्टिंग नथो थी सघे बाक़ी अम्यूज़िंग थी सघे थो. सो ऑप्शन करेक्ट जेको आहे उहो थींदो डी. स्पेल चेकिंग. स्पेलिंग जा क्वेश्चन्स हुया 3. स्पेलिंग में पहिरियों जेको असासीनेशन जी स्पेलिंग थींदी उहा थींदी ASSASSINATION. डबल एस अगेन 2 times डबल एस अथसि. इहो यादि करिणो आहे हिन में. एडवर्टाइज़मेंट ADVERTISEMENT एडवर्टाइज़मेंट. ऑप्शन बी करेक्ट आहे हिन में. नेक्स्ट मिस्चीवियस. मिस्चीवियस हूंदो आहे शरारती यानी कि हरकती. त इन जी स्पेल में IE ईंदो MISCHIEVOUS मिस्चीवियस. A इज़ करेक्ट. उन खां पोइ एरर डिटेक्शन जा क्वेश्चन्स हुया 3. एरर डिटेक्शन बि इम्पॉर्टेंट आहे.
इन एरर डिटेक्शंस में असां वटि 12 क्वेश्चन आहे. देर आर अ लॉट्स ऑफ पीपल हू कुड नॉट मीट द प्राइम मिनिस्टर येस्टरडे. हाणे हिन में क्वेश्चन में मिस्टेक जेका आहे उहा ऑप्शन सी में आहे. छाकाणि त असां पढ़ियो हुयोसीं त जॾहिं बि मॉडल वर्ब यूज़ थींदो आहे, जीअं हिते कुड यूज़ थियल आहे, त सेकेंड फॉर्म वर्ब जी यूज़ न थींदी आहे, फर्स्ट फॉर्म यूज़ थींदी. सो देर आर लॉट्स ऑफ पीपल हू कुड नॉट मीट थींदो, मेट न थींदो. 13. He has made up his mind, so nothing will make him to change his mind. हाणे हिते एरर जेका आहे उहा ऑप्शन डी में आहे. छाकाणि त मेक ऐं लेट इहे बेयर इन्फिनेटिव आहिनि. हिननि सां कॾहिं बि वर्ब में न लॻंदो, न ई वरी इंग फॉर्म लॻंदो. असां इहो पढ़ियो हुयोसीं, शायदि एरर डिटेक्शन जे लेक्चर में बि इहो पढ़ियो हुयो त जॾहिं मेक ऐं लेट हूंदो त यूज़ न थींदो. 14. The deer were caught by the nets, then the hunters pushed them into trucks. इन क्वेश्चन में एरर कहिड़ी जॻह ते आहे? एरर हिते ऑप्शन बी में आहे. छाकाणि त द डियर वर कॉट विथ द नेट्स थींदो. हिते इहो एजेंट त आहे कोन जो असां बाए हणूं. जॾहिं असां इंस्ट्रूमेंट या कंहिं अहिड़ी डिवाइस जी ॻाल्हि कंदा आहियूं त उते असां विथ यूज़ कंदा आहियूं, बाय यूज़ न कंदासीं. सो द डियर वर कॉट विथ द नेट्स. ऑप्शन बी जेको आहे हुन में एरर आहे. नेक्स्ट आहे प्रेपोजिशन. प्रेपोजिशन जो तमामु इम्पॉर्टेंट टॉपिक आहे ऐं जेको सेक्शन बी आहे उहो टेस्ट में लाज़मी हुन जा 5 क्वेश्चन्स अचनि था. त इनखे तमामु प्रैक्टिस हुनजी तमामु जेका आहिनि तव्हांजी घणी थियल हुजे. नंबर 15 आहे ही ड्रू अ नाइफ डैश मी लास्ट वीक. हिन में करेक्ट ऑप्शन थींदो सी. ही ड्रू अ नाइफ एट मी. कंहिं माण्हू ॾांहुं कोई तलवार, पिस्टल, बंदूक या छुरी, चाकू वग़ैरह कंहिंखे उलारण ते असां एट यूज़ कंदा आहियूं. ही ड्रू अ नाइफ एट मी, ही ड्रू अ पिस्टल एट मी, ही ड्रू अ गन एट मी. सो हिते एट यूज़ थींदो. 16. हिज फादर विल सिट. हिते छा थींदो? तक़रीबन तव्हां त इन कयो हूंदो, पर उहो इन थींदो ई न. सिट ऑन कॉमेटी हूंदो आहे. कॉमेटी ऐं जेका ज्यूरी आहे हुन में असां सिट ऑन चवंदासीं. सो द जज विल सिट ऑन द ज्यूरी. माना सिंधी में हिन जी माना थींदी त उहो जेको हिन जो पीउ आहे उहो कॉमेटीअ में वेहंदो, छाकाणि त हू यूनिवर्सिटी जो सीनियर प्रोफेसर आहे. त सिंधी जॾहिं बि असां कंदा आहियूं त उन टाइम ते असांजी प्रेपोजिशन ग़लति थींदी आहे. सिट इन द कॉमेटी न थींदो, सिट ऑन द कॉमेटी थींदो. ऑल राइट. 17. इफ़ यू विन वी विल सेंड यू. हाणे जॾहिं बि हॉलीडे हुजे त सेंड ऑन हॉलीडे थींदो. सो ऑप्शन डी इज़ करेक्ट. ही डाइड डैश ओवर ईटिंग. हाणे असां प्रेपोजिशंस जे लेक्चर में पढ़ियो हुयोसीं त डाई ऑफ, बाय, फ्रॉम, इहे प्रेपोजिशंस लॻंदियूं आहिनि डाई ते. जॾहिं बि बीमारीअ में मरी थो वञे त उते असां डाई ऑफ हणंदा आहियूं. पर जॾहिं कुझु घणो खाइण जे करे मरी थो वञे, कंहिं ॿिए सबब जे करे, रत वही वञण जे करे मरी थो वञे सपोज़, त डाई फ्रॉम ओवर ईटिंग थींदो. ऑप्शन सी करेक्ट आहे. सेंटेंस स्ट्रक्चर्स में क्वेश्चन्स हुया. सेंटेंस स्ट्रक्चर में तव्हांजा 5 क्वेश्चन्स सेंटेंस स्ट्रक्चर जा बि हूंदा टेस्ट में. हाणे में नंबर 19 आहे नन ऑफ द पिक्चर्स. असां इहो पढ़ियो आहे जॾहिं बि नन ऑफ यूज़ थियल हूंदो त नाउन भली प्लूरल यूज़ थियल हुजे पर वर्ब सिंगुलर यूज़ थींदो. सो नन ऑफ द पिक्चर्स वॉज वर्थ सीन. वी आर गेटिंग लेट. वाई आर यू वॉकिंग. हाणे हिते हिकिड़ी स्ट्रक्चर इहा यादि करे छॾणी आहे. इडियोमेटिक फ्रेज़ आहे इहो. त तव्हां ईअं चवंदा सिंधी में तव्हां स्नेल वारी स्पीड सां पिया हलो, सफ़ा स्लो था हलो, त एट अ स्नेल स्पेस. इहो इडियम आहे, मतिलबु तमामु स्लो हली रहिया आहियो त हिते एट अ स्नेल स्पेस इहो यादि करे छॾिणो आहे. विथ स्नेल स्पेस, लाइक स्नेल स्पेस, इन स्नेल स्पेस इहो ग़लति आहे सभई. एट स्नेल स्पेस मीन्स वेरी स्लो. इहे सेंटेंस स्ट्रक्चर्स में इडियम्स बि अची सघनि था टेस्ट, IBA जी टेस्ट में बि, एंट्री टेस्टिस में बि इहे क्वेश्चन्स ईंदा रहंदा आहिनि. त इहा असांखे यादि हुजे स्ट्रक्चर सेंटेंस जी, त 8 स्नेल स्पेस थींदो आहे.
उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे शी एज़ वेल एज़ आई देश वर्किंग हार्ड टू गेट द फर्स्ट पोजिशन नाउ डेज़। हाणे हिन में बि इहा सेंटेंस स्ट्रक्चर बि असां पढ़ी हुई सब्जेक्ट वर्ब एग्रीमेंट में, जॾहिं बि एज़ वेल एज़ यूज़ थियल हूंदो या विथ सां कोई बि नाउन यूज़ थियल हूंदो त असां वर्ब पहिरीं सब्जेक्ट खे ॾिसी करे यूज़ कंदासीं। त हिते आई खे ॾिसी असां वर्ब यूज़ न कंदासीं, शी खे ॾिसी असांखे वर्ब यूज़ करिणो आहे। त हिते वर्ब कहिड़ो यूज़ थींदो, शी एज़ वेल एज़ आई इज़ वर्किंग हार्ड। सो ऑप्शन ए करेक्ट आहे हिते। त इहा स्ट्रक्चर यादि करे छॾणी आहे। त एज़ वेल एज़ जॾहिं बि हूंदो त वर्ब पहिरीं सब्जेक्ट सां एग्री कंदो। 22 द पोएट एंड टीचर डैश इनवाइटेड टू द पार्टी। हिन में असांखे ॾिसणो आहे त भली ॿ ही नाउन्स यूज़ थियल आहिनि सब्जेक्ट में, पर ॾिसूं था जेकॾहिं आर्टिकल हिकिड़ो ई यूज़ थियल आहे त उन जो मतिलबु आहे त इहो हिकु ई माण्हू आहे। द पोएट एंड टीचर, शाइर बि पाण आहे ऐं उस्ताद बि पाण ई आहे, इहो हिकिड़ो ई माण्हू आहे, तंहिंजे करे असां हिन ते वॉज़ हणंदासीं, यानी कि सिंगुलर वर्ब। पर अगरि ॿ आर्टिकल यूज़ थियल हुजनि हा, ईअं हुजे हा सेंटेंस द पोएट एंड द टीचर, त पोइ असां वर यूज़ कयूं हा। सो हिते ऑप्शन ए सही थींदो, छाकाणि त आर्टिकल हिकु दफ़ो यूज़ थियल आहे, हिकु दफ़ो इस्तेमालु थियल आहे, तंहिंजे करे पोएट ऐं टीचर हिकिड़ो ई माण्हू आहे। अच्छा, हुन खां पोइ सिलेक्ट द करेक्ट सेंटेंस। हाणे हिननि 4 ऑप्शन्स मां सेंटेंस कहिड़ो सही आहे। द चिल्ड्रेन थ्रू अ बॉल एट वन ऑफ माई फ्रेंड, द चिल्ड्रेन थ्रू अ बॉल टू वन ऑफ माई फ्रेंड, और द चिल्ड्रेन थ्रू अ बॉल एट वन ऑफ माई फ्रेंड्स। हाणे हिन सेंटेंसिस चइनी में असांखे 2 ॻाल्हियूं नोट करणियूं आहिनि। पहिरीं ॻाल्हि इहा आहे त थ्रो सां प्रेपोज़िशन कहिड़ी यूज़ थींदी आहे, जेका तव्हांखे इहा ख़बर हुजे त थ्रो सां प्रेपोज़िशन यूज़ थींदी एट। त इन जो मतिलबु आहे त ही ऑप्शन ॿई त बसि ग़लति थी विया हिते जो हिते, बाक़ी 2 बचा। ॿी असांखे इहा पॉइंट यादि हुजे त जॾहिं बि वन ऑफ हूंदो आहे त सब्जेक्ट प्लूरल लॻंदो आहे, उन सां सब्जेक्ट प्लूरल इस्तेमालु कंदासीं, त वन ऑफ माई फ्रेंड न थींदो, वन ऑफ माई फ्रेंड्स। त इहो ऑप्शन सी सही थींदो, द चिल्ड्रेन थ्रू अ बॉल एट वन ऑफ माई फ्रेंड्स, ऑप्शन सी करेक्ट आहे। 24 आहे the either of the two boys has brought a soap। हाणे इन चेन सेंटेंसिस 5 सेंटेंसिस में जेको करेक्ट सेंटेंस आहे उहो कहिड़ो आहे, उहो पोइ बाद में था ॾिसूं, पर असांखे ॾिसूं त इन में छा कहिड़ी ॻाल्हि आहे जेका असांखे यादि करणी आहे। त आइदर जॾहिं बि लॻियलु हूंदो आहे, आइदर ऑफ, उन सां सब्जेक्ट प्लूरल यूज़ थींदो, जीअं ॾिसो हिते बॉइज़ आहे, पर वर्ब सिंगुलर इस्तेमालु थींदो। हाणे वर्ब सिंगुलर इस्तेमालु थींदो, इन जो मतिलबु आहे हिते हेज़ इस्तेमालु थींदी, हेव इस्तेमालु न थींदी, तंहिंजे करे ही ऑप्शन बि ग़लति आहे ऐं ऑप्शन जेको सी आहे उहो बि ग़लति आहे। बाक़ी 3 ऑप्शन्स बचा। ॿियो त सोप जेको आहे उन सां आर्टिकल न लॻंदो आहे, सोप न चवंदासीं असां। अ बार ऑफ सोप बि चई सघूं था ऐं अ पीस ऑफ सोप बि चई सघूं था, तंहिंजे करे या त उनखे तव्हां अ बार ऑफ सोप चओ या पीस ऑफ सोप चओ। त पोइ इहो सेंटेंस सही कहिड़ो थींदो, त आइदर ऑफ द 2 बॉइज़ हैज़ ब्रॉट अ बार ऑफ सोप। सो ऑप्शन डी सही आहे। लास्ट क्वेश्चन इंग्लिश सेक्शन जो हुयो, एवरीबडी वॉज इंजॉइंग हिमसेल्फ इन द पार्टी बट अली। हिते बट जी मीनिंग आहे एक्सेप्ट। सो बट हिते थींदो प्रेपोज़िशन, जेकॾहिं हिते बट जी मीनिंग पर हुजे हा त पोइ कंजक्शन थी पियो सघे। सो बट अली मीन्स एक्सेप्ट अली, अलीअ खां सवाइ हर को इंजॉय करे रहियो हुयो, त हिते इहो प्रेपोज़िशन थींदो। नेक्स्ट सेक्शन असांजो जनरल नॉलेज में पहिरियों आहे साइंस। साइंस जा क्वेश्चन्स तमामु ईज़ी हुया तव्हांजे लाइ।